वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी कतरी अमीर शेख तमीम बिन हमद अल सानी से मुलाकात खिते जी सूरत हाल ते ॻाल्हियूं। वज़ीर आज़म ऐं कतरी अमीर में ॿितरफ़ा लाॻापा सिक्योरिटी ऐं तवानाई जे शोबनि में सहकार वधाइण ते इतफ़ाक़ थियो। वज़ीर आज़म तरफ़ां अमन ऐं इस्तेहकाम जे लाइ छिकताण में घटिताई ऐं ॻाल्हियुनि जी अहमियत ते ज़ोर। शहबाज शरीफ जो चवणु आहे त पाकिस्तान कतर ऐं ॿियनि मुल्कनि ते हमलनि जी मज़म्मत करे थो। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जी ईरानी पार्लियामेंट के स्पीकर बाकिर कालिबाफ से मुलाकात। गुजरियल ॾींहुं फील्ड मार्शल आसिम मुनीर जी ईरानी परॾेही वज़ीर अब्बास इराक़ची सां मुलाकात थी हुई। ISPR मूजिब फील्ड मार्शल जो तेहरान दौरो अमरीका ऐं ईरान विच में जारी सालसीअ जी कोशिशुनि जो हिस्सो आहे। इस्लामाबाद ॻाल्हियुनि जे ॿिए मरहल जे लाइ पुरज़म आहियूं। खिते जे स्टेक होल्डर्स सां गॾिजी हली रहिया आहियूं। पाकिस्तान की मैशत तरक्की ॾांहुं वधी रही है। नाणे बारे वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब जो अमरीकी TV के इंटरव्यू चयाईं मुआशी कदम जे लाइ कदम खणी रहिया आहियूं। पाकिस्तान खिते में अमन जे क़याम जे लाइ भरपूर किरदार अदा करे रहियो आहे। गैस ऐं तेल जी सप्लाई चीन बहाल रखण जे लाइ कदम खणी रहिया आहियूं। लबनान में अॼु राति जंगबंदी जो इम्कान है। इसराइली मीडिया वरी दावा करे छॾी। इसराइली मीडिया मूजिब इसराइली फ़ौज के लबनान में जंगबंदी की तैयारी जो हुकुम मिली चुको है। अमरीकी बचाव वारे वज़ीर जी ईरान के सख्त तंबीह है। पेट हेगेस जो चवणु आहे त ईरानी हुकूमत के दानिशमंदीअ सां फ़ैसिलो करणु घुरिजे। जेकॾहिं ईरान कंहिं ग़लति फ़ैसिले तरफ़ वञे थो या मुआदे ते मुतफ़िक़ नथो थिए त अमरीका वटि ॿीहर फ़ौजी कार्रवायूं शुरू करण जी मुकमल सलाहियत मौजूदु आहे। अमरीकी नाकाबंदी के जवाब में ईरान गाढ़े समुंड मां थींदड़ वापार बंद करने की धमकी ॾेई छॾी। ख़ातमुल अंबिया सेंट्रल हेडक्वार्टर जो चवणु आहे त जेकॾहिं ईरान जे सभिनी बंदरगाहुनि ते अमरीकी नाकाबंदी जारी रही त गाढ़े समुंड मां थींदड़ वापार की इजाज़त न ॾिनी वेंदी। पाकिस्तान खिते में अमन जे लाइ पुरज़म आहे। पाकिस्तान अमरीका ईरान के विच में टियाकड़ीअ जो अहम किरदार अदा करे पियो। 21 कलाकनि ते ॿधल ॻाल्हियुनि जो अमल गॾियल तौर तामीरी रहियो आहे। परॾेही खाते जो तर्जुमान ताहिर हुसैन अंद्राफी जी हफ़्तेवार ब्रीफिंग। संदसि चवणु आहे त वज़ीर आज़म हिन वक़्तु इलाक़ाई मुल्कनि जे दौरे ते आहे। फील्ड मार्शल बेकाल तेहरान पहुतो। पाकिस्तान सहूलतकार ऐं सालसीअ जे किरदार तहत लाॻापियल धुरियुनि सां खुलियल राब्ता जारी रखिया आहिनि त जीअं खिते में छिकताण घटिजे ऐं पुरअमन हल जी राह हमवार थिए। अमरीका ईरान ॻाल्हियूं ईंदड़ हफ़्ते इस्लामाबाद में थियण जो इम्कान। हुकूमत पारां इंतज़ामिया ऐं सिक्योरिटी इदारनि खे तयारियुनि जी हिदायत। अमरीका के नुमाइंदे नायब सदर जेडी वैंस स्टीव विटकॉफ ऐं जेड कुशनर कंदा। ईरान तरफां स्पीकर मोहम्मद बाकिर कालिबाफ ऐं परॾेही वज़ीर अब्बास इराक़ची ॻाल्हियुनि में शिरकत कंदा। सिंध काबीना पारां फोती कोटा बहाल करण जो फ़ैसिलो। वॾे वज़ीर मुराद अली शाह जी सदारत हेठि सिंध काबीना जो इजलास। एंटी इंक्रोचमेंट फोर्स लाइ नवां भर्ती ज़ाब्ता मंज़ूर। कम्यूनिटी मिडवाइफ वर्कर के कॉन्ट्रैक्ट में वाध ऐं पघारुनि जी अदायगी जारी रखण जो फ़ैसिलो। वॾे वज़ीर हिदायत कई आहे त सेप्टेंबर 2024 ताईं फोती कोटा जा जेके भी केस आहिनि उन्हनि ते गौर करे मेरिट ते फ़ैसिला कया वञनि। दराबदी इल्सीज़ सिर्फ़ सिंध बैंक ज़रिए कई वञे त जीअं शफ़ाफ़ियत ऐं माली निज़ाम बहितर बणाए सघिजे। सऊदी अरब का पाकिस्तान के $2 अरब मिली विया। स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान तस्दीक कई है तो सऊदी अरब तरफा $2 अरब पाकिस्तान के अकाउंट में मुंतकिल कया विया आहिनि। साॻे वक़्त सऊदी अरब $5 अरब की डिपॉज़िट की सालियानी रोल ओवर बदिरां 3 साल वधाइण ते इतफ़ाक़ कयो आहे। IMF के इंतजामी डायरेक्टर कृष्णा जार्जिया पारां पाकिस्तान के सुधारन ऐं मुआशी इस्तेहकाम की वाखाण। IMF के इंतजामी डायरेक्टर जी नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर सेनेटर मोहम्मद औरंगज़ेब सां मुलाक़ात।
सोशल मीडिया ते जारी बयान में IMF जे इंतजामी डायरेक्टर चयो आहे त पाकिस्तान तरफ़ां सुधारनि वारे प्रोग्राम ते असराइते अमल सबबि मुआशी इस्तेहकाम बरक़रार रहियो आहे ऐं सीड़पकारनि जो एतमाद पिणु वधियो आहे। मज़बूत मुआशी पॉलिसियुनि सां गॾोगॾु तरक़ीअ खे जारी रखणु ऐं अवामी भलाई बहितर बणाइणु इंतहाई अहम आहे। अमेरिका के नाणे वारे वज़ीर स्कॉट बेसन चयो आहे त हुर्मज़ जी बंदिश सबबि चीन बि ईरानी तेल हासिल न करे सघंदो। अमेरिका हुर्मज़ लंघ में बि ईरानी तेल खणी वेंदड़ चीन जे जहाज़नि खे रोकींदो। अमेरिकी सेनेट काम जो चवणु आहे त गुज़िरियल 48 कलाकनि दौरान को बि सामूंडी जहाज़ ईरानी बंदरगाहुनि में दाख़िल न थियो न ई ॿाहिरि निकितो। 9 सामूंडी जहाज़नि अमेरिकी फ़ौज जे तरफ़ां वापसीअ जे हुकुम ते अमल कयो। पाक बैरिया जो मकामी तौर ते तैयार कयल एंटी शिप मिसाइल जो कामयाब तजुर्बो। ISPR मूजिब मिसाइल नूर मुफ़ासिले ते हदफ़ खे इंतहाई दुरुस्त ऐं तेज़ रफ़्तारी सां निशानो बणायो। चीफ ऑफ नेवल स्टाफ एडमिरल नवीद अशरफ मिसाइल तजुर्बे जो मुशाहिदो कयो। साइंसदाननि ऐं इंजीनियर्स जी टीम बे तजुर्बे दौरान मौक़े ते मौजूद हुई। मिसाइल जदीद गाइडेंस सिस्टम ऐं आला सलाहियत रखंदड़ टेक्नोलॉजी सां लैस आहे। सदर वज़ीर आज़म ऐं फ़ौजी क़यादत पारां कामयाब तजुर्बे ते टीम जी वाखाण। टंडरे मस्तीबर सां कारे जे इल्ज़ाम हेठि क़त्ल थियल नारी रुबीना चांडियो केस जा मुख्य जवाबदार अदालत में पेश। पुलिस केसर ऐं वली मोहम्मद चांडियो खे खैरपुर जी अदालत में पेश करे 14 ॾींहं जे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई। गंबट में नारी जे क़त्ल ख़िलाफ़ सियासी समाजी धुरियुनि सिविल सोसाइटी ऐं सहाफ़ियुनि जो एहतिजाजी मुज़ाहिरो। ऐं मुख़्तलिफ़ शहरनि में धार वाक़िअनि में 3 ॼणा क़त्ल। कश्मीर सब्जी मंडी में फुर मज़ाहमत ते सादिकाबाद वासी दुकानदार क़त्ल। 3 हथियारबंद फुर मज़ाहमत ते गोलियूं खणी मोहम्मद कमर खे क़त्ल करे फरार थी विया। खानपुर वेझो गढ़ी ते गोपरसां ते गाणी बिरादरी जी बिंदुनि विच में झेड़ो, 1 ॼणो मारिजी वियो, 2 ॼणा ज़ख़्मी। ॻोठ मदीर ते गाणी में झेड़े दौरान फायरिंग में शहज़ादो ते गाणी, अर्ज़ मोहम्मद ते गाणी, ख़बर ते गाणी छॾी ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मी ख़बर ते गाणी अस्पताल में दम ॾेई छॾियो। कोटड़ी साइड में शादी तकरीब दौरान फायरिंग में गोली लॻण सबबि मूवी मेकर मीर अली जोने जो मारिजी वियो।